छाका हो भाई। छाका बाड़ा लो तुले तन छाका आई ना सबसे कुपातर है ये बा। तो ठीक भैया बहुत छाका होता। अच्छा आओ लो अगवा आओ लो बस मार के टबका देते देख लो ई गइल 2 नंबर के ठोकर में मेरे जा दिन बच्चा कौन भाई। बहुत अच्छा ऐसे ही ना कर लो ठीक बा। तीनों जनी पहले हे जावलो ओए कपड़ा धोइल कि ना ए वो तो धो धा के सुखा के रख देले बनी। खाना बनल है कि ना भौजी बहुत टेस्टी खाना बनैले बनी खइबू तो मजा आ जाए ए तनी धीरे बोलो ठीक बा आ जल्दी तू लोग खाना लगाओ लो हम फ्रेश होके आओ तनी मुनुआ एक खाना लिया पानी लिया। बाबूजी खाना के आसन लगाओ हम ये खाना पीना लेके आओ तन सब ठीक बा जो लिखल बता तो होते जा संतनी खाना कर दिया।